भेजले की रेटिंग बाड़ी जानू नया साल में। आए हाय सोनावा के चैन पैकिंग के फिलहाल में, सोनावा के चैन पैकिंग के फिलहाल में भेजले की रेटिंग बाड़ी जानू नया साल में। आए हाय भेजले की रेटिंग बाड़ी जानू नया साल में। भेजले की रेटिंग बाड़ी जानू नया साल में, जानू नया साल में। भेजले की रेटिंग बाड़ी, रेटिंग बाड़ी प्यार के बरसत बा माने न हमारो हो जियारा है, उनकर मनवा हरसत बा, उनकर मनवा हरसत बा। मिले खातिर न तरसत बा, प्यार के बरसत बा माने न हमारो हो जियारा हो, उनकर मनवा हरसत बा, उनकर मनवा हरसत बा। कहेली जरूरी बाटे मिलल तत्काल में। आए हाय भेजले की रेटिंग बाड़ी जानू नया साल में। आए हाय सोनावा के चैन पैकिंग के फिलहाल में, सोनावा के चैन पैकिंग के फिलहाल में भेजले की रेटिंग बाड़ी जान नया साल में। आए हाय भेजले की रेटिंग बाड़ी जान नया साल में। भेजले की रेटिंग बाड़ी जानू नया साल में, जानू नया साल में। भेजले की रेटिंग बाड़ी, रेटिंग बाड़ी जानू नया साल में। दोसर बाटे ख्वाहिश हो आवता 2022 हो, कहे लखन मन कुमार का बाटे तोहर चॉइस हो, का बाटे तोहर चॉइस हो। दोसर बाटे ख्वाहिश हो आवता 2022 हो, कहे लखन मन कुमार का बाटे तोहर चॉइस हो, का बाटे तोहर चॉइस हो। कहली करार बाटे चुमा दोनों गाल में। आए हाय भेजले की रेटिंग बाड़ी जानू नया साल में। आए हाय सोनावा के चैन पैकिंग के फिलहाल में, सोनावा के चैन पैकिंग के फिलहाल में भेजले की रेटिंग बाड़ी जानू नया साल में। भेजले की रेटिंग बाड़ी जानू नया साल में। सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो, फतेहपुर वैशाली।